झाबर के मजा ल तैं कहाँ पाबे रानी रे, भोला के मजा ल तैं कहाँ पाबे। हेलो। हेलो, तैं का करत हस? खंती खन काम करत हँव अपन ऑफिस म, लैपटॉप म काम करत हँव अपन। तैं तो जानथस मोर ऑफिस के कर्ता धर्ता मई हरँव। पूरा ऑफिस के बागडोर ना मोरे कंधा म हवय। अपन एसी वाला रूम म बइठ के ना काम करत हँव अपन लैपटॉप म। तोला का लगिस, खंती खनत हँव? हट, काम करत हँव। का दिन भर काम करत हँव, करत हँव कहत रहिथस? अतक काम करके तैं का करबे? मोरो बर टाइम निकाल ले कर। काम करहूँ तभी तो पइसा कमाहूँ, अउ वही पइसा ले ना तोला शॉपिंग करवाहूँ। तैं कहना का चाहत हस? मैं तोर पइसा ले शॉपिंग करथों? मैं तोर पइसा के खातिर जुड़े हँव, तैं ए कहना चाहत हस? कहाँ के बात ला कहाँ ले गेस तैं ह वो? कहूँ लेके नइ जात हँव। तोर सच्चाई आज सामने आगे, तोर दिल के बात आज सामने आगे। सुन ना, अतेक प्रॉब्लम हे मोर से अउ मैं तोर पइसा खर्चा करवात हँव, त तैं मोला छोड़ दे ना। ठीक हे। का? तैं मोला छोड़ना चाहत हस? तोर दिल के बात आज सामने आगे। तहीं तो कहे रहे छोड़ दे कहिके। मैं छोड़े ला कहिहँव त तैं छोड़ देबे का? मैं कुआं म कूदे ला कहिहँव त कूद देबे का? तैं छोड़ना चाहत हस ना, त आज सब खतम करथों, तोर मोर ब्रेकअप। अरे, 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 सुन ना, सुन ना, सुन ना। तोर मोर ब्रेकअप, तोर मोर ब्रेकअप। ओकर सहेली ला कॉल लगात हँव, वही ओला समझाही। ये देख, नेहा के बॉयफ्रेंड कैसे कौआ जैसे दिखत हे ना। अरे, पूजा के बॉयफ्रेंड मोला काबर फोन करत हे? हेलो। सुन ना, तोर सहेली हे ना, मोर कर जबरन झगड़ा करके ब्रेकअप कर दिस रे। का? पूजा तोर ले ब्रेकअप कर लिस? कैसे जोजवी टूरी हे वो? तोर जैसे अतका अच्छा लड़का ला, जो इतका हैंडसम हे, जो इतका चालाक हे, जो इतका दिलदार हे, ओकर ले ब्रेकअप कर लिस वो। ओला समझा ना प्लीज रे, प्लीज ओला समझा ना, मैं ओला कतका मया करथँव, समझा ना। तैं चिंता झन कर, मैं अभी ओकर ले बात करत हँव। सुन ना, सुन ना, ओला ना झन बताबे रे कि मैं तोला कॉल करे रहेंव कहिके, नहीं तो वो गुस्सा जाही। ओला बिल्कुल झन बता कि मैं तोला कॉल करे रहेंव ना, झन बताबे ना ओला। हाँ, नहीं बताऊँ मैं ओला, ओला मैं बिल्कुल नहीं बताऊँ कि तैं मोला फोन करे रहे, नहीं बताऊँ। हाँ सुन ना पूजा, तोर बॉयफ्रेंड मोला अभी फोन करे रहिस हे। अच्छा। तोर बॉयफ्रेंड बतात हे तैं ओकर ले ब्रेकअप कर ले। बहुत अच्छा करे, बहुत चालू चीज हे वो, ना शकल ना सूरत, बस होशियारी दिखाए बर, कहि दे ओला। अब कभू झन गोठियाबे ओकर कना। तोला तो एक से एक लड़का मिल जाही। वो कॉलेज के टूरा रमेश हे ना, वो ह तोला टारत रहिथे दिन भर। हाँ। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, हाँ लुट गए, तो लुट गए हम तेरी मोहब्बत में। टूरी के तो कॉले नइ आवत हे, कइसे करँव? कोई फर्क नहीं अलबत्ता, कोई फर्क नहीं अलबत्ता। कोई फर्क नहीं अलबत्ता, कोई फर्क नहीं अलबत्ता। अपन संगी राजू ल फोन लगात हँव, वही कुछ उपाय बताए सकही। हेलो, हाँ आनंद भाई। देख ना भाई, ए टूरी ह बिना बात के जबरन बहस करके मोर करा ब्रेकअप कर डारिस रे, मोला बिल्कुल अच्छा नइ लगत हे भाई। टूरी मन करा बहस म कोनो नइ जीत सके भाई, साक्षात ब्रह्मा आ जाही ना, ओहू ह फेल हो जाही, समझे? सुन ना, कुछ उपाय बता ना भाई। तब तो एके उपाय हे, ओकर करा माफी मांग ले तैं। ले, तहूँ निचट गोठियाथस यार, मैं कुछ गलती करेच नहीं त मैं ओकर करा काबर माफी मांगंव? तैं गलती कर चाहे मत कर, माफी त तोला ही मांगना हे, समझे? वो भी बिना किसी शर्त के। अइसे का? ठीक हे। हेलो। हेलो, सुन ना, मोला माफ कर दे ना। अभी तैं सॉरी सॉरी कहत हस, ओ दिन दुनिया भर के सुना डाले रहे, मैं तोला माफ नइ करंव। ले ले, अब कुछू गलती नइ करंव, प्लीज मोला माफ कर दे ना, प्लीज माफ कर दे ना, मैं तोला अत्ती खुश रखंव, मोला माफ कर दे ना वो, प्लीज। अच्छा ठीक हे, मैं तोला माफ कर देथंव। अउ बता, तैं का करत हस? काम करत हंव ऑफिस म। अब काम करहूँ तभे त पइसा कमाहूँ, वही पइसा से तोला घुमाए लेके जाहूँ। तैं का कहे फेर? तैं कहना का चाहत हस? मैं घूमे फिरे बर तोर से जुड़े हंव? तोर मोर ब्रेकअप, तोर मोर ब्रेकअप।